मेरे साथ तो बड़ी मुझे काम नहीं होता है 5-4 साल उन्होंने इतने बेटे को संता को आया संता ने राम राम पीता प्रभु यीशु जी के पाक नाम ਉਹਦੇ ਦਿੱਤੇ ਦੇ ਪਾਕ ਨਾਮ ਤੋਂ ਕਰਦੇ ਬਦਨ ਤੋਂ ਬਾਹਰ ਹੋ ਜੋ ਦੁਸ਼ਟ ਆਤਮਾ ਪ੍ਰਭੂ ਯੀਸ਼ੂ ਮਸੀਹ ਜੀ ਦੇ ਪਵਿੱਤਰ ਨਾਮ ਉਹ ਸਾਮਰਥੀ ਨਾਮ ਸ਼ਕਤੀਸ਼ਾਲੀ ਨਾਮ ਵਿੱਚ ਇਸ ਬਦਨ ਨੂੰ ਛੱਡ ਦਿਓ ਬਾਹਰ ਹੋ ਪ੍ਰਭੂ ਦਾ ਹੁਕਮ ਹੈ ਨੂੰ ਛੱਡ ਕੇ ਸਦਾ ਦੀ ਚਲੇ ਜਾਓ ਸਾਰੀ ਬਿਮਾਰੀ ਦੁਸ਼ਟ ਦੀ ਸ਼ਕਤੀ ਗੰਦੀ ਬਿਮਾਰੀ ਦੀ ਗੰਦੀ ਬਦਰੂ ਸਾਹ ਦੀ ਗੰਦੀ ਬਿਮਾਰੀ ਦੀ ਗੰਦੀ ਬਦਰੂ ਕਮਜ਼ੋਰੀ ਮਾਦਗੀ ਦੀ ਬਦਰੂ ਇੱਕਦਮ ਛੱਡ ਬਾਹਰ ਹੋ ਜਾ ਪ੍ਰਭੂ ਦਾ ਹੁਕਮ ਹੈ ਨੂੰ ਛੱਡ ਕੇ ਚਲੇ ਜਾ तेरा राज खत्म हो पवित्र बाप किसी बरकत दी वाक में चंगाई बख्शी तुहाडा शुक्र पवित्र प्रभु यीशु मसीह जी के पवित्र नाम संजी हुण किदां उठ के फिर के दसो फिर मैं 2 बजे नठिया ठीक है अंकल जी जबरदस्त है उन्हीं साह चढ़ता ओके ठीक है मतलब ओके हो गया बिल्कुल वधिया हो गया ठीक है चलो नठिया दे मैं संतरा नु आख्या मैं हुण ठीक हो गया 2 बजे ठीक हो गया नट के वेखिया हाँ जी ते सारे दी क्या मसीह हालेलुया सो इन्हों ने कभी स्टेज पे बोलिया नहीं है ना ही संगत में कभी बोलिया ये मेरे पिंड कादियां तो मेरे बरादरी के जो चाचा जी लग रहे हैं तो इन्होंने काफ़ी जोड़ा जी साह का नुक्स सी तो ये कभी चर्च में इतने नहीं सी आए तो फिर इन्होंने इस चर्च में आए तो जब इन्होंने पिछले हफ्ते आए इन्होंने प्रार्थना कराई तो कह रहे कि मेरा जी करता सी बाहर दौड़ जा पर फिर भी बैठे रहे चलो दुआ कराई थोड़ा कह रहे कि काफ़ी जोड़ा वा मेरे